Hello everyone and welcome to our channel Nilesh Education। देख इम्पोर्टाट अपडेट +3 एडमिशन 2025-26 माने शिक्षा वर्ष गोटे इम्पोर्टाट नोटिस आसीगला। देख केबे कौन रही केबे कौन हेबो याकु नहीं नोटिस आसी जाइए +3 एडमिशन 2025-26 फास्ट सिलेक्शन लिस्ट डेट है केबे आसीबो कौन सेकंड सिलेक्शन लिस्ट एडमिशन डेट गुड़िक केबे कॉलेज रे पाठ पढ़ा हेबो केबे तुम्हें जो स्पॉट नाम लिखा है द्वितीय पर्याय राइट सेकंड फेज एडमिशन या सब गुड़ी नहीं डेडलाइन फाइनाली आसी जाइए गवर्नमेंट रू आम देखा देख ये रही देख जे गवर्नमेंट ऑफ ओडिशा हायर एजुकेशन डिपार्टमेंट ये देख डेट रही जहाँकि 11/6/2025 माने जून 11 तारिख नोटिस ओके आज जून 12 तो जून 11 तारिख कल राति ही नोटिस आसी देन देख ये सब्जेक्ट कौन रही ना गाइडलाइन एंड टाइमलाइन फॉर फेज 1 एडमिशन इनटू यूजी कोर्सेस +3 फर्स्ट ईयर फॉर द एकेडमिक सेशन 2025-26 रिगार्डिंग तो आमर जो रही फेज 1 एडमिशन चलती राइट तुम गत एप्रिल ओके एप्रिल 16 आरंभ होता है एवं जो जून ओके जून 1 जाए चलता तो जो फास्ट फेज +3 फर्स्ट ईयर इ टाइमलाइन गुड़िक रही सहित एसबू को नहीं रिगार्डिंग रही सब कॉलेज को ये नोटिस कर प्रथम तो कौन रही गाइडलाइन गुड़िक रही प्रथम जो रही कि 1 2 3 एनईपी स्ट्रक्चर को नहीं ये गाइडलाइन गुड़िक रही जदि गाइडलाइन भिडियो दरकार तो मत कमेंट बॉक्स में कह सहित देख गाइडलाइन फॉर 4 राउंड वेटिंग लिस्ट और स्पॉट एडमिशन प्रोसेस ये सब गुड़ नहीं जब वीडियो दरकार तो मत कह ओके मत केवल कमेंट करदेव गाइडलाइन वीडियो ताले मुझे आसबि गाइडलाइन वीडियो ताले मुझे आसबि एवं आम कौन देखा ना जो टाइमलाइन देखा ये देख पूरा तलक अच्छी हाँ ये देख गवर्नमेंट ऑफ ओडिशा हायर एजुकेशन डिपार्टमेंट रिमेनिंग टाइमलाइन फॉर एडमिशन इनटू यूजी कोर्सेस अंडर साम्स इन द हायर सेकेंडरी हायर एजुकेशन इंस्टीट्यूशंस फॉर द एकेडमिक सेशन 2025-26 ये वर्ष जो साम्स जो राइट नाम लेखा चलती एडमिशन तो ये यूजी कोर्सेस एडमिशन टाइमलाइन गुड़िक रही देख सब लिखा जाए राइट सब कॉलेज तो देख ये प्रथम रही पब्लिकेशन ऑफ प्रोविजनल अलॉटमेंट ऑफ सीट्स फॉर फास्ट राउंड सिलेक्शन तुम जो फास्ट सिलेक्शन मेरिट लिस्ट के आसो ना 12 जून 2025 माने आज आसो राइट आज 12 जून तो आज आसो 11 आज 11 आसो राइट दिन 11 तुम देखिपार नेक्स्ट सिलेक्शन ऑफ स्लाइड और फ्रीज और फ्लोट ऑप्शन एंड ऑनलाइन पेमेंट ऑफ एडमिशन फीस बाय द सिलेक्टेड स्टूडेंट्स थ्रू साम्स स्टूडेंट्स अकाउंट पोर्टल तो तुम्हें कौन कर ना तुम जो साम्स को जाकि स्टूडेंट्स अकाउंट पोर्टल तुम्हें लॉगिन करके तुम्हें कौन कर ना तुम जदि ना आसी राइट तुम नेम आसी तुम कौन कर स्लाइड कर राइट स्लाइड कि फ्रिज कि फ्लोट ऑप्शन 3टा आसो 3टा ऑप्शन तो तुम्हें जेकोसी गोटे करके ऑनलाइन पेमेंट करने को पड़ो तो देख ये स्लाइड कौन ना स्लाइड है तुम जदि 5टी कॉलेज में पकाई राइट 5टी कॉलेज में एमती पकाई तुम मनकर 2 कि 3 आसीगला 2 कि 3 आसी फास्ट सिलेक्शन में तो तुम्हें कौन करने चाहो ना मत तुमको फास्ट कॉलेज में पढ़ा इच्छा तेणु तुम्हें कौन कर स्लाइड करके पेमेंट करके रही सेकेंड कि थर्ड को आउे अपेक्षा कर राइट सेकेंड कि थर्ड आसो ये हूँ स्लाइड ऊपर को बढ़िया हूँ स्लाइड तुम्हें तल कॉलेज कौन आसी जाए तुम्हें 1 कि 2 नंबर को जीवाक चाहती ओके ताले तुम्हें ऊपर को जीवाई स्लाइड कर ओके नेक्स्ट फ्रिज कहले तुम जो कॉलेज आसी तुम मन खुशी तुम्हें से पढ़ तुम्हें फ्रिज करके पेमेंट करदेव राइट ऑनलाइन पेमेंट करदेव से फ्लोट जदि तुम अलग किसी ऑनर्स पढ़ा इच्छा राइट कि माने कौन मनकर 1 2 3 4 5 राइट 5टी कॉलेज पकई आउ अलग अलग ऑनर्स पकई ओके अलग अलग ऑनर्स पकई तो 1 नंबरटा जो आसीगला तुम राइट फास्ट सिलेक्शन में तुम्हें चाहो कि तुम्हें 2 कि 3 जो ऑनर्स पढ़ा ताले तुम्हें कौन कर ना फ्लोट करके रही राइट भाषो तुम्हें ओके फ्लोट तो तुम्हें कौन कर ना अन्य को अपेक्षा कर राइट ऑनलाइन पेमेंट करदेव फ्लोट ऑप्शन करके रखिद जदि सीट खाली पड़े ताले तुमको से जो अन्य जो तुम्हें कहूँ राइट तुम्हें जो फ्लोट कल ओके तो से तुम अन्य ऑनर्स आसो ना जब न आसे तुम्हें से ऑनर्स में पड़ो जोटा प्रथम आसाला तो यह तुम 12 जून रु 17 जून पर्यटन चलो ओके नेक्स्ट देख इम्पोर्टाट जे आम क्योंटी मैंने केबे एडमिशन करवा देख रिपोर्टिंग ऑफ द एप्लिकेंट्स at allotted institutions for taking admission for first round selection applicants who have chosen the freeze option will only be required to report for admission जे माने कौन कर जो मान फास्ट राउंड सिलेक्शन में ना आसी एडमिशन कर ना कि आउ जो मैंने फ्रिज कर एडमिशन कर कहीं ना फ्रिज मैंने तुम्हें रहीगल राइट तुम्हें रहीगल तुम इच्छा होगा तुम्हें से पढ़ा बाध्य राइट तो तुम्हें चाहूँ से ओके 5टी पकई प्रथम आसीगला तो तुम्हें खुशी ओके प्रथम कॉलेज रे ताले तुम जाकि पढ़ ना तो से तुम्हें जाकि जो एडमिशन कर राइट एडमिशन कर कॉलेज रे केबे ना 13 जून रु 16 जून ओके सॉरी 13 जून 16 जून और 17 जून ओके 14 15 छुट्टी रही रजपाई तो 13 जून
16 ଜୁନ୍ ଆଉ 17 ଜୁନ୍ରେ ତୁମେ ଯାଇକି କରିବ। ତୁମର ଇଣ୍ଟିମେସନ୍ ଲେଟର୍ରେ ନା ଆସିଥିବ ରାଇଟ୍। ତୁମର ଇଣ୍ଟିମେସନ୍ ଲେଟର୍ ଦେଖିବ, ତୁମେ 11ଟା ପରେ ଦେଖିବ ରାଇଟ୍, ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିକି ଦେଖିବ। ତ ସେଠି ତୁମର ଥିବ କେବେ କେଉଁ ତାରିଖ କେଉଁ ସମୟ ସବୁ ଥିବ। ଆଉ 10ଟାରୁ 5ଟା ମଧ୍ୟରେ ଯାଇକି କଲେଜରେ ଆଡ଼ମିସନ୍ କରିପାରିବ। ଓକେ, ଟାଇମ୍ ଲାଇନ୍ ହେଉଛି 10ଟାରୁ 5ଟା। ନେକ୍ସଟ ଦେଖ, ডাটা আপডেশন অফ আডমিটেড স্টুডেন্টস ইন দ্য ই স্পেস বাই দ্য রেসপেক্টিভ ইনস্টিट्यूशंस ফর ফার্স্ট রাউন্ড সিলেকশন। এটা ତୁମ କଲେଜରେ କାମ। କଲେଜ କ'ଣ କରିବେ ନା, ଯେଉଁମାନେ ଆଡ଼ମିସନ୍ କେଉଁମାନେ କ'ଣ କଲେ, କେଉଁମାନେ କରିନାହାନ୍ତି ରାଇଟ୍, କେଉଁମାନେ ଫିଜ୍ ଦେଇନାହାନ୍ତି, ଏସବୁର ଡାଟା ସବୁ କଲେଜ ଦେବ କାହାକୁ, ଯେଉଁ ସାମ୍ସକୁ ରାଇଟ୍, ଆଉ ହାୟର ଏଜୁକେସନ୍ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟକୁ। ତ ତାହା 13ରୁ 17 ଯାଏଁ ଚାଲିବ। ଏଇଟା ତୁମ କଲେଜର କାମ ଛାଡ଼। 5 ନମ୍ବର ଦେଖ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। 5 ନମ୍ବର କ'ଣ ରହିଛି ରେ, ପବ୍ଲିକେସନ୍ ଅଫ୍ ପ୍ରୋଫେସନାଲ୍ ଆଲଟମେଣ୍ଟ ଅଫ୍ ସିଟ୍ସ ଫର୍ ସେକେଣ୍ଡ ରାଉଣ୍ଡ ସିଲେକ୍ସନ୍। ଯେମାନଙ୍କର ফার্স্ট রাউন্ডে না আসলানি তো সেমানকে অপেক্ষা করা পড়ব সেকেন্ড রাউন্ড সিলেকশন। তো সেকেন্ড রাউন্ড সিলেকশনে হুয়ে তোমার নাম আসিযোগ রাইট, নেম আসব কেউ কলেজে କ'ଣ আসলা। তাহা তোমার 22 জুন 2025 বাহার। ওকে, 22 জুন 2025 11টাରେ বাহার। নেক্সট তুমি স্লাইড ফ্রিজ ফ্লোট করে 22ରୁ 25 মধ্যে। আউ তুমি যাই আডমিশন মধ্যে করব 23ରୁ 25। ওকে, জুন 23ରୁ জুন 25 মধ্যে যাই আডমিশন করব। তো ঘাবরাইবা কিছু ডরিবা ওকে এমতি কিছু দরকার নাই। ওকে, যেମାନେ ବି ଘାବରେଇ ଯିବ ଡରିବ ନା କି ମୋର ନାଁ ଆସିଲାନି କ'ଣ, ମୁଁ ଆପ୍ଲାଏ କରିଥିଲି ଭଲ ମାର୍କ ଥିଲା, ମୋର କଲେଜରେ ଆସିଲାନି ନାମ, ଏମିତି କିଛି ଡରିବାର ନାହିଁ ଏଠି। ଓକେ, ତୁମେ କ'ଣ କରିବ, ଏବେ ଯେହେତୁ ফার্স্ট রাউন্ড সিলেকশন আজ বাহার 12 জুন। ওকে, 11টাରେ ଦେଖିବ। যদি ফার্স্ট রাউন্ডে আসি না তাহলে তুমি ওয়েট করব। କ'ଣ କରିବ, ওয়েট করব। ওয়েট করব কেউঠিକୁ না সেকেন্ডକୁ। ওকে, সেকেন্ডକୁ ওয়েট করব। ওকে, সেকেন্ডরে নাম আসিଯିବ যদি ফার্স্টରେ আসলানি। আউ এটি তুমি স্লাইড কি ফ্রিজ কি ফ্লোট କରିବାକୁ পড়িব রাইট। তুমি এমতি নুহে যে চুপ রহিଯିବ পুଣି সেকেন্ডକୁ অপেক্ষা କରିବ না। তুমি ଏବେ ଯେଉଁ ବାହାରିବ ଏବେ ହିଁ ତୁମକୁ ସ୍ଲାଇଡ୍ କି ଫ୍ରିଜ୍ କି ଫ୍ଲୋଟ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସ୍ଲାଇଡ୍ ମାନେ ଉପରକୁ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ, ଫ୍ରିଜ୍ ମାନେ ତୁମର ହଁ ତୁମେ ଚାହିଁଲେ ହଁ ମୋର ଇଚ୍ଛା ତୁମର ଇଚ୍ଛା, ତ ତୁମେ ସେଠି ଯାଇ ପଢ଼ିବ। ଆଉ ଫ୍ଲୋଟ୍ କହିଲେ ତୁମେ ଅଲଗା ଅନର୍ସ କ'ଣ ଚାହୁଁଛ ରାଇଟ୍, ତଳ ମାନେ କ'ଣ ଅଲଗା କିଛି ଅନର୍ସ ଚାହୁଁଛ। ତୁମେ 5ଟା ଅନର୍ସ ପକାଇଥିଲ କିନ୍ତୁ ପ୍ରଥମଟା ଆସିଗଲା, କିନ୍ତୁ ତୁମେ ଚାହୁଁନି ପ୍ରଥମଟା, ତୁମେ ଦ୍ୱିତୀୟ କି ତୃତୀୟ ଚାହୁଁଛ, ତାହେଲେ ତୁମେ ଫ୍ଲୋଟ୍ କରିକି ରହିଯିବ। ଆଉ ଅନଲାଇନ୍ ପେମେଣ୍ଟ ଏଠି ବାଧ୍ୟ ରାଇଟ୍, ଏଠି ଅନଲାଇନ୍ ପେମେଣ୍ଟ ହିଁ ହେବ ସାମ୍ସରେ ତୁମେ କରିବ। ଓକେ, ଲଗ୍ଇନ୍ କରିକି ଆକାଉଣ୍ଟକୁ ତୁମେ କରିବ। ନେକ୍ସଟ ସେକେଣ୍ଡ କଲା। ଓକେ, ସେକେଣ୍ଡ ପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ডাটা ସବୁ ଅପଡେସନ୍ କରିବେ ରାଇଟ୍, ତୁମର ଇନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ସ 23ରୁ 25 ମଧ୍ୟରେ। ନେକ୍ସଟ ଆସିଲା ଯେମାନଙ୍କର ଫାର୍ଷ୍ଟରେ ଆସିଲାନି କି ସେକେଣ୍ଡରେ ଆସିଲାନି, ତାହେଲେ ସେମାନେ କ'ଣ କରିବେ, ସେମାନେ ଆଡ଼ମିସନ୍ କରିପାରିବେନି କି ନା, ସେମାନେ ଆଡ଼ମିସନ୍ କରିବେ। କେମିତି ନା, ସେମାନଙ୍କର ପୁଣି ଥାର୍ଡ଼କୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ। ଓକେ, ଥାର୍ଡ଼ ବା ଫାଇନାଲ୍ ସେଇଟା। ପବ୍ଲିକେସନ୍ ଅଫ୍ ପ୍ରୋଫେସନାଲ୍ ଆଲଟମେଣ୍ଟ ଅଫ୍ ସିଟ୍ସ ଫର୍ ଥାର୍ଡ଼ ଅର୍ ଫାଇନାଲ୍ ରାଉଣ୍ଡ ସିଲେକ୍ସନ୍। ପୁଣି ଥରେ ଥାର୍ଡ଼ ଯାହାକି ଫାଇନାଲ୍ ରାଉଣ୍ଡ ସିଲେକ୍ସନ୍ ବାହାରିବ ଫାର୍ଷ୍ଟ ଫେଜ୍ର। ଓକେ, ତାହା 1 ଜୁଲାଇରେ ବାହାରିବ, 1 ଜୁଲାଇ 11টাରେ ବାହାରିବ। ଆଉ ଅନଲାଇନ୍ ପେମେଣ୍ଟ ଅଫ୍ ଆଡ଼ମିସନ୍ ଫିଜ୍। ଓକେ, ତୁମେ ଯେଉଁ ଅନଲାଇନ୍ ପେମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ କରିବ 1 ଜୁଲାଇରୁ 4 ଜୁଲାଇ ମଧ୍ୟରେ, ଯେମାନଙ୍କର ଥାର୍ଡ଼ରେ ଆସିଲା। ଦେନ୍ ତୁମର ଆଡ଼ମିସନ୍ ମଧ୍ୟ ଯାଇକି କରିବ ଜୁଲାଇ 2ରୁ ଜୁଲାଇ 4 ମଧ୍ୟରେ। ଓକେ, ଯେଉଁ ଡେଟ୍ରେ ଥିବ ତୁମର ଇଣ୍ଟିମେସନ୍ ଲେଟର୍ରେ ଥିବ। ତା ସହିତ ସବୁ ଡାଟା ମଧ୍ୟ ଅପଡେସନ୍ କରିବେ ମାନେ ତୁମର କଲେଜ ଗୁଡ଼ିକ ରାଇଟ୍, ଇନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ସ। ତ ତାହା ତୁମର ଜୁଲାଇ 2ରୁ ଜୁଲାଇ 4 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିବ। ଏହା ତୁମର କଲେଜର କାମ। ନେକ୍ସଟ ଦେଖ, ନେକ୍ସଟ କ'ଣ ରହିଛି ରେ ନା, ରିପୋର୍ଟିଂ ଅଫ୍ ଆପ୍ଲିକାଣ୍ଟସ୍ ଥ୍ରୁ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ଲଗ୍ଇନ୍ ଅନଲାଇନ୍ ମୋଡ୍ ଫର୍ ଦେୟାର ରିମେନିଂ ଅଫର୍ ଚଏସ୍ options. Student must choose the higher secondary institutions or subjects name from the checkbox provided where she or he want to participate in waiting list round. मनकर तुम्हें फ्रिज ओके सॉरी फ्रिज तो कर दीज। फ्रिज माने कौन, फ्रिज माने तुम रहीगला। ओके, तुम जाकि एडमिशन कर नेब, बास काम सरला। तुम जदि स्लाइड की फ्लोट मारिथिल राइट, स्लाइड की फ्लोट मारिथिल ताल तुम अपेक्षा करबाक पड़िबो। ओके, तो ताहा मध्ये तुमर 7 जुलाई 10 जुलाई पर्यंत चलिबो। तुम मन पसंदर कलेज आसी ना कि मन पसंदर तुम जो कौन ना अनर्स आसी ना। ओके, अनर्स ताहले तुम 7ରୁ 10 जाए कर कलेज कथा कर। नेक्स्ट देख, पब्लिकेशन ऑफ मेरिट लिस्ट वेटिंग। ओके, ये हूँ वेटिंग लिस्ट। ओके, मनकर फास्ट आसलानी, सेकेंड आसलानी, थर्ड आसलानी, 3टा जगह आसलानी, ताहले तुमको वेटिंग करने पड़ो। आ वेटिंग लिस्ट तुम केबे आसीबो ना, तुम आस 12 जुलाई। ओके, तुम 12 जुलाई जाकि कर तो कलेज जाई कथा और भल। ओके, कलेज जाई कथा देन 12 जुलाई आसीज जो वेटिंग लिस्ट। ओके, नेक्स्ट पब्लिकेशन ऑफ सिलेक्टेड एंड वेटिलाइज्ड एप्लिकेंट्स लिस्ट बाय द हायर सेकेंडरी एजुकेशन एट द नोटिस बोर्ड और वेबसाइट। ये तुम कलेज देव राइट, जो वेटिंग लिस्टर कथा सब तुम कलेज बुझ, कलेज ही देव बाहर कर नोटिस बोर्ड ता तुम 13 जुलाई बाहर। ओके, नेक्स्ट रिपोर्टिंग कर राइट, तुम जो फीज देकी तुम जाकि जॉइन कर 14 जुलाई। रिपोर्टिंग ऑफ utilized applicants to take admission in one the selected higher secondary education where the total or different admission fees will be deposited directly at the higher education institutions in online mode, net banking or bank challan or NEFT UPI etc. এটা তোমার কলেজের কাম 15 জুলাই করবে। ওকে, তোমার কিছু কাম নেই, তুমি কেবল না আসলে মানে তুমি যাই আডমিশন করে নেব পয়সা দেখি। ওকে, এটাই কাম। আর এবে অনলাইন মোডরে পয়সা
ମାନେ କ'ଣ ପେମେଣ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଓକେ, ଅଫଲାଇନ୍ରେ ବିଲକୁଲ ମଧ୍ୟ ନୁହଁ, ଅନଲାଇନ୍ରେ ତୁମକୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଜି ହିଁ ତୁମକୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଆଜି ଯେହେତୁ ବାହାରିବ ତେଣୁ ଆଜି ହିଁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଡ଼ମିସନ୍ ଅପଡେସନ୍ ଅଫ୍ ଦ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ଡାଟା ବାଇ ଦ ହାୟର ଏଜୁକେସନ୍ ଇନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ସ ଇନ୍ ଦ ଇ ସ୍ପେସ୍। ତ ଏସବୁ ଡାଟା ଅପଡେଟ୍ କରିବେ ରେଟ୍ ତୁମର କଲେଜ, ତ ତାହା ତୁମର 14ରୁ 15 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିବ। ଛାଡ଼, ନେକ୍ସଟ ଦେଖ କମେନ୍ସମେଣ୍ଟ ଅଫ୍ କ୍ଲାସେସ୍ ଡିଗ୍ରୀ ଫାର୍ଷ୍ଟ ଇୟର୍। +3 ଫାର୍ଷ୍ଟ ଇୟର୍ର କ୍ଲାସ୍ କେବେଠାରୁ ଆରମ୍ଭ ହେବ ପାଠପଢ଼ା? 10 ଜୁଲାଇ 2025। 10 ଜୁଲାଇ 2025, ଓକେ, ଥର୍ସଡେ। ନେକ୍ସଟ ଯେମାନେ ସବୁ ଆଡ଼ମିସନ୍ କଲ ତୁମେ ଯାଇକି ପଢ଼ିବ, ରାଇଟ୍, ପାଠ ପଢ଼ିବ। 10 ଜୁଲାଇରୁ ମଧ୍ୟ କ୍ଲାସ୍ ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଫେଜ୍ 2 ଆଡ଼ମିସନ୍ ପୁଣି ଆସିବ। ଫେଜ୍ 2 ଆଡ଼ମିସନ୍ ମନେକର ତୁମେ ଫାର୍ଷ୍ଟରେ, ଓକେ, ଯେଉଁ +3 ଫାର୍ଷ୍ଟ ତୁମେ ଫେଜ୍ରେ ତୁମେ ଆପ୍ଲାଏ କରିନଥିଲ କିମ୍ବା ବିଲକୁଲ ବି କେଉଁଥିରେ ବି ନାଁ ଆସିଲାନି, ତୁମକୁ କୁହାଗଲା ଯେ ପୁଣି ତୁମେ ଫେଜ୍ 2ରେ ଆପ୍ଲାଏ କରିବ। ଏମିତି ଯଦି କ'ଣ ଆସେ ତାହେଲେ ତୁମେ କ'ଣ କରିବ ନା ଫେଜ୍ 2ରେ ଆପ୍ଲାଏ କରିବ। ଫେଜ୍ 2 ଆଡ଼ମିସନ୍ ପ୍ରୋସେସ୍ ସାଲ୍ ବି ଷ୍ଟାର୍ଟେଡ୍। କେବେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେବ ନା ତୁମର ଆଫ୍ଟର ପବ୍ଲିକେସନ୍ ଅଫ୍ ଇନଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ସପ୍ଲିମେଣ୍ଟାରୀ ରେଜଲ୍ଟ ଅଫ୍ CHSE। ତ CHSEର ଯେଉଁ ଇନଷ୍ଟାଣ୍ଡ ଏକ୍ଜାମ୍ ଏବେ ହେବ, ରାଇଟ୍, ଜୁଲାଇରେ ହେବ। ତ ଜୁଲାଇର ଯେଉଁ ହେବ, ସରି ଜୁନ୍ ଲାଷ୍ଟରେ ହେବ, ରାଇଟ୍, ଜୁନ୍ ଲାଷ୍ଟରେ ହେବ। ଆଉ ଜୁଲାଇରେ ମଧ୍ୟ ରେଜଲ୍ଟ ଆସିଯିବ। ତ ଜୁଲାଇରେ ହିଁ କ'ଣ ହେବ ନା ଯେଉଁ ସେକେଣ୍ଡ ଫେଜ୍ ଚାଲିବ। ଯେମାନଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ଆସିଲା ପୁଣି ପଢ଼ିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେମାନେ କ'ଣ କରିବେ ନା ଏ ଯେଉଁ ଫେଜ୍ 2ରେ ଆଡ଼ମିସନ୍ କରିପାରିବେ। ଯେମାନଙ୍କର କିଛି ମଧ୍ୟ ନାଁ ଆସିନଥିଲା, ରାଇଟ୍, ସେମାନେ ପୁଣି ଫେଜ୍ 2ରେ ଆପ୍ଲାଏ କରିକି ପଢ଼ିପାରିବେ। ଯେମାନଙ୍କର ଆପ୍ଲାଏ କରିପାରିନଥିଲେ, ରାଇଟ୍, କିଛି କାରଣ ପାଇଁ, ତ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଆପ୍ଲାଏ କରିକି ପଢ଼ିପାରିବେ। ଫେଜ୍ 2 ପୁଣି ଆସିବ। ତୁମେ ଆପ୍ଲିକେସନ୍ ମାନେ କ'ଣ ପବ୍ଲିକେସନ୍ ଅଫ୍ ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ଅର୍ ସପ୍ଲିମେଣ୍ଟାରୀ ଏକ୍ଜାମ୍ ରେଜଲ୍ଟ, ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ଏକ୍ଜାମ୍ ଆଉ ରିଚେକିଂ ରିଗାର୍ଡସନ୍ର ରେଜଲ୍ଟ, ଓକେ, ଏସବୁ ବାହାରିବା ପରେ ତୁମେ ଯାଇକି କ'ଣ କରିବ ଫେଜ୍ 2ରେ ମଧ୍ୟ ଆଡ଼ମିସନ୍ ପାଇଁ ନୋଟିସ୍ ଆସିବ। ଓକେ, ହାୟର ଏଜୁକେସନ୍ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ତରଫରୁ ମଧ୍ୟ ଆସିବ। ଆଉ ଯଦି ତୁମେ ବହୁତ କିଛି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛ, ରାଇଟ୍, କିଛି ଡାଉଟ୍, ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଡାଉଟ୍ ରହିଛି, ତାହେଲେ ତୁମେ ମଧ୍ୟ କଣ୍ଟାକ୍ଟ କରିପାରିବ ଏଇ ଆଡ଼ମିସନ୍ ହେଲ୍ପଲାଇନ୍କୁ। ଓକେ, ଟୋଲ୍ ଫ୍ରି ନମ୍ବର ମଧ୍ୟ ରହିଛି 155335 କିମ୍ବା 1800 345 6770, ରାଇଟ୍, ଏ ନମ୍ବରରେ ତୁମେ କଲ୍ କରିପାରିବ। ଓକେ, ଇଏ ଥିଲା ତୁମର ଯେଉଁ ଇ ଆଡ଼ମିସନ୍, ଓକେ, ଟାଇମ୍ ଲାଇନ୍ ଯାହା ଆମେ ଦେଖିଲେ। ଯଦି ତୁମକୁ ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ବିଷୟରେ ଭିଡ଼ିଓ ଦରକାର ତାହେଲେ ମୋତେ କହିବ, ରାଇଟ୍, ଯେଉଁ ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ଗୁଡ଼ିକ ରହିଛି କ'ଣ ସବୁ କରିବାକୁ ପଡ଼େ, ରାଇଟ୍, ଏସବୁ ଭିଡ଼ିଓ ଦରକାର ତାହେଲେ ମୋତେ ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ଭିଡ଼ିଓ ଲେଖିକି କହିଦେବ। ଓକେ, ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି। ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓ କଣ୍ଟ କରିବା। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।